आपण मैंने आम चैनल पाइपर संपूर्ण ओडिया मीडियम नुआ सिलेबस अनुଯାयी गणित विज्ञान और इंग्राजी पाठर आलोचना और तार प्रश्नोत्तर सहित ओडिया व्याकरण इंग्राजी व्याकरण और गणित ट्रिक गोटे पर गोटे वीडियो बैक टू बैक पाइबापी आम यूट्यूब चैनल इजी लर्निंग ओडिया को सब्सक्राइब कर रखु जहाँफल कौन हम जिते वीडियो सब अपलोड हो आपंक पाखे सहजरे पहुंची आम वीडियो भल लगुले गोटे लाइक करूँ सांग सहित सेयार करूँ और आपको केमती लगे आमको कमेंट रे निश्चय जनातु और जदि आप वीडियो पीडीएफ पाइबा चाहते हैं आमर टेलीग्राम चैनल इजी लर्निंग ओडिया को जॉइन होगी रहंतु। हेलो पिला माने समस्त को आमर आउ नुआ वीडियो स्वागत। तो आम मैंने पढ़ुले सप्तम श्रेणी नुआ जहाँ हूँ विज्ञान बही जिज्ञासा तार आम तृतीय अध्याय विद्युत यार परिपथ और उपादान तार आम संपूर्ण भाव में आलोचना सरी जाइथिला। तो आमर जो मैंने से वीडियो देखा चाहूच ताहले आमर प्लेलिस्ट को विजिट करी देखि परिबो। तो आज एथिरे हम कौन करबा आज एथिरे हम यार प्रश्न उत्तर जहाँ अच्छी ताको हम आलोचना करना। देख मु आगु लिखि देछि एमती भाव में अति सुंदर आकार रे। तो यहाँ को आम खाली देखिकी आम आलोचना करना अति कम समय मध्य आम यहाँ को आलोचना करना पाखापाखि 15-20 मिनट आकार रे। ठीक अच्छे देख समय विलंबन कर आरंभ करवा। एक नंबर कौन कहूँ भूल उक्ति को बाछ। क नंबर देछि विद्युत परिपथ रे विद्युत स्रोतर उत्स होछि गोटे स्विच एटा भूल अटे। विद्युत परिपथ रे विद्युत स्रोत कोटा होता है सेटा हला बैटरी बा सेल होता है। तापर देखो ख नंबर देछि गोटे स्विच विद्युतिक परिपथ को संपूर्ण संयोग बा विच्छिन्न करिबारे सहाय्य करता है। एटा ठीक अछि ताहार सहाय्य रे हम संयोग किबा विच्छिन्न करि परिबा। तापरे ग नंबर आमर आवश्यक परिमाण विद्युत व्यवहार को स्विच नियंत्रण करिथाय एटा मध्य ठीक अछि। तापर देखो आम घ नंबर देखिबा। घ नंबर कहूँ जिते बेले स्विच बंद थाए सेते बेले दुई ग्रह मध्य रे वायु व्यवधान थाए एटा मध्य ठीक अछि। एमती भारे आम अति सहज रे एक नंबर टी समाधान करदेले। एवं देखो दुई नंबर करवा। दुई नंबर कौन देछि दुई नंबर देछि देखो चित्र 3.16 को निरीक्षण कर। चित्र देख क्यों सामग्री सह क और ख अग्र को जोग कले बत्ती जलिबो नाही। देख ये देख गोटे सेल अच्छी आउ सेल सहित गोटे अग्र को बत्ती सहित आम संयोग कर देछि आउ गोटे पट को दुईटी तार सहित एठे संयोग करा जाई नै पर्यंत। तो एथिरे कोटा कौन कले संयोग करे जलिबो नाही कहूछि जदि तार सहित संयोग करबा आमे ताहले जलिबो काहे तार गोटे कौन होता है विद्युत सुपरिवाही होता है सेति पई आ कोटा ता माने संयोग कले जलिबो नाही। तो एटा आमे अनेक गुडे जेमति कि विद्युत को परिवाही ताको आमे व्यवहार करिकि कौन करि परिबा एटा कले जदि कोनोसी प्रकार रे ए बत्तीटी जलिबो नाही। जेमति कि विद्युत को परिवाहीटी कौन कौन काठ होई पारे सुगिला काठ प्लास्टिक जरी ये सब हो पारे। तो एमती उत्तर लिखि ना देखो ये लिखि देछि उत्तर में विद्युत अपरिवाही जेमती काठ प्लास्टिक रखा जाए तेबे जलिबो नाही। अपरिवाही निजे मध्य दे विद्युत प्रवाहित करती नाही सेथि पई जलिबो नाही। हम अति सुंदर भाव बस एतिक ही लिखिबार अछि। तुम एटा चाहिबो बोले ए पर्यंत गोटे पॉइंट आ उत्तर दुईटा पॉइंट करिकि एटा को मध्य उत्तर रखि पारबो। ठीक अछि तेमे 3 नंबर को देखिबा एटार उत्तर लिखिबा। 3 नंबर देछि चित्र 3.17 रे जदि गोटे बत्तीर फिलामेंट भांगी जाए तेबे अन्य बत्तीटी जलिबो कि तुम उत्तर यथार्थता परिवर्तन कर। देख एठी कोन अछि गोटे सेल निया अछि बा बैटरी रखा अछि एटा तार जाइछि ए पट को एम्ति आ गोटे बल्ब रे लागि छि आ एठी आसी कि एठी मध्य गोटे बल्ब लागि छि। एथिरे जदि फिलामेंट छिंडी जाए एटा जदि छिंडी जाए ताहले एटा जली परिबर कि नाही बोली कि से पचारुछि। गोटे छिंडी जाए तो अन्यटी जलिबो कि नाही बोली पचारुछि। तेमती हरे देखिबा ना जदि गोटे लैंप भांगी जाए किंबा छिंडी जाए तेबे अन्य बल्ब टी जलिबो नाही। कोन पय जलिबो नाही सेटा उत्तर लिखा अछि। देखो जदि फिलामेंट छिणी जाए तेबे एहा सर्किट रे फांक सृष्टि करि थाए। एमती भाव तुम तार प्रथम पॉइंट लिखिबो तापर द्वितीय पॉइंट लिखिबो एटा देख लिखा अछि फांक हेले विद्युत
ପ୍ରବାହରେ ବାଧାପ୍ରାପ୍ତ ହୁଏ, ସେଥିଯୋଗୁଁ ସେହି ପଥ ଦେଇ ବିଦ୍ୟୁତ୍ ପ୍ରବାହ ହୋଇପାରେ ନାହିଁ। ଆଉ ଅନ୍ୟ ଲ୍ୟାମ୍ପ ମଧ୍ୟ ଲିଭିଯାଏ, ତାହା ଆଉ ଜଳି ପାରିବ ନାହିଁ। ଏମିତି ଭାବରେ ତମେ ଲେଖିବ। ହେଲା। ଏବେ ଆମେ 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟି ଦେଖିବା। 4 ନମ୍ବର ଦିଆହେଇଛି, ଜଣେ ଛାତ୍ର ବୈଦ୍ୟୁତିକ ପରିପଥ ତିଆରି କଲାବେଳେ ସଂଯୋଗ କରାଯାଇଥିବା ତାରରୁ ପ୍ରତିରୋଧୀ ଆବରଣକୁ କାଢ଼ିବାକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲା। ଯେଉଁ ତମେ ତାର ଦେଖିଥିବ, ତାର ଗୁଡ଼ିକ ଉପରେ ପ୍ଲାଷ୍ଟିକର ଆବରଣ ଥାଏ, ତାହାକୁ ସେ ଖୋଲିବାର ଭୁଲି ଯାଇଥିଲା। ଯଦି ବତୀ ଓ ବିଦ୍ୟୁତ କୋଷ ଠିକ୍ ଭାବରେ କାମ କରୁଥାଏ, ବଲ୍ବ ଜଳିବ କି? ତମେ ଜାଣିଛ ଯେ ତାର ଯଦି ଖୋଲା ଯାଇଥିବ ନାହିଁ, ତାର ଉପରେ ପ୍ରତିରୋଧୀ ଥିବ, ତାହେଲେ କେମିତି ଜଳିବ? ତାହାର ଉତ୍ତର ଦେଖ, ଉପରେ ଅଛି ବଡ଼ ଆକାରରେ ଯେଉଁ ଲେଖା ହେଇଛି ବକ୍ସରେ, ତାହାର ପଢ଼। ତା କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି ଦେଖ, ନା ବଲ୍ବ ଜଳିବ ନାହିଁ। ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥରେ ବିଦ୍ୟୁତ୍ ପ୍ରବାହ ହେବା ପାଇଁ ସମସ୍ତ ଅଂଶ ପରସ୍ପର ସହିତ ଠିକ୍ ଭାବରେ ସଂଯୁକ୍ତ ହେବା ଆବଶ୍ୟକ ପଡ଼େ। ତାରର ବାହାର ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ବିଦ୍ୟୁତ୍ ପ୍ରତିରୋଧୀ ଆବରଣ ବିଦ୍ୟୁତ୍ର ପ୍ରବାହକୁ ବାଧାପ୍ରାପ୍ତ କରିଥାଏ। ଯେଉଁ ତାର ମୁଣ୍ଡରୁ ଏହି ଆବରଣ କଢ଼ାଯାଇ ନଥାଏ, ତେବେ ତାରର ଧାତବ ଅଂଶ ବଲ୍ବ ଓ ବିଦ୍ୟୁତ୍ କୋଷ ସହିତ ସିଧାସଳଖ ସଂଯୋଗ ସ୍ଥାପନ କରିପାରିବ ନାହିଁ। ଫଳରେ ପରିପଥ ଅପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ ଏବଂ ବିଦ୍ୟୁତ୍ ପ୍ରବାହିତ ହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ବଲ୍ବ ଜଳିବ ନାହିଁ। ଯଦିଓ ବଲ୍ବ ଓ ବିଦ୍ୟୁତ୍ କୋଷ ଠିକ୍ ଅବସ୍ଥାରେ ଥାଏ, ତାହେଲେ ମଧ୍ୟ ବଲ୍ବଟି ଜଳିବାର ଆଶଙ୍କା ରହିବ। ଠିକ୍ ଅଛି, ଏମିତି ଭାବରେ ତୁମେ ଉତ୍ତର ଲେଖିନେବ। ଦେଖ, ଦେଖିପାରୁଛ ନା? ଯଦି ଦେଖିପାରୁନ, ଟିକେ ଭଲ ଭାବରେ ଦେଖିନିଅ। ହେଲା, ମୁଁ ଜୁମ୍ କରିଦେଉଛି, ଭଲ ଭାବରେ ଟିକେ ଦେଖ, ନିଜ ଖାତାରେ ଲେଖିନିଅ। ଏଇଟା ହେଲା ଆମର 4 ନମ୍ବର। ନିଶ୍ଚିତ ତମର ଫୋନ୍ରେ ଦେଖୁଥିବ କିମ୍ବା ଟ୍ୟାବ୍ଲେଟ୍ରେ ଦେଖୁଥିବ, ଯାହାକୁ ତମେ ଟିକେ ଓଲଟେଇ ଦେବ, ଆଉ ତାପରେ ଏଇଟା ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ, କାହିଁକିନା ଟିକେ ଲମ୍ବା ତ ଅଛି ଏ ଆନ୍ସର୍ଟି। ଠିକ୍ ଅଛି, ଟିକେ ତାହାକୁ ଫୋନ୍କୁ ଉଲଟେଇକି ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ଠିକ୍ ଅଛି, ଏବେ 5 ନମ୍ବର ଦେଖିବା। 5 ନମ୍ବର କହୁଛି ଆମର, ବିଦ୍ୟୁତିକ ଉପାଦାନ ମାନଙ୍କ ପାଇଁ ସଂକେତ ବ୍ୟବହାର କରି ଗୋଟିଏ ଟର୍ଚ୍ଚ ପାଇଁ ପରିପଥ ଚିତ୍ର କର। ଦେଖ, ମୁଁ ଆଉ କରିଦେଇଛି, ତ ସେଇଟା ଦେଖେଇଦେବି। ହେଲା, ଏଇଟା ହେଲା 5 ନମ୍ବର। ତ ଏମିତି ଦେଖ, ଏଥିରେ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, ଏଥିରେ 2ଟା ତାରର ସଂଯୋଗ ହେଇନାହିଁ। ଏଥିରେ ଗୋଟେ ବଲ୍ବ ଲଗା ହେଇଛି, ଏଠି ଗୋଟେ ସେଲ୍ ବା ବ୍ୟାଟେରୀ ଲଗା ହେଇଛି, ଆଉ ତାର ସହିତ ସଂଯୁକ୍ତ କରାଯାଇଛି। ତ ଏମିତି ଭାବରେ ତମେ କରିପାରିବ। ହେଲା, ଦେଖ କେମିତି କରିନେବ ମୁଁ କହିଦେଉଛି। ପ୍ରଥମେ କ'ଣ କରିବ, ଗୋଟେ ସେଲ୍ ନେଇଯିବ। ହେଲା, ଏମିତି ନେଇଗଲ, ତାପରେ ଏମିତି ୱାୟାର ସହିତ ସଂଯୋଗ କରିଦେବ। ଏଠି ସୁଇଚ୍ ଗୋଟେ ଲଗେଇଦେବ। ସୁଇଚ୍କୁ ଏବେ ଆମେ ଖୋଲା ରଖିଦେବା। ତାପରେ ଆଣିକି ଆମେ ଏଠି ଗୋଟେ ବଲ୍ବକୁ ଖଞ୍ଜିଦେବା, ଏମିତି କରିଦେବା। ବୁଝିପାରିଲ? ଏଇଟା ହେଲା 5 ନମ୍ବର। ଏବେ ଆମେ ଏହାର 6 ନମ୍ବର ଦେଖିବା। ଦେଖ, 5 ନମ୍ବର କରିନିଅ, ଲିଭେଇ ଦେଉଛି। ହେଲା, 6 ନମ୍ବର ଦେଇଛି, ଚିତ୍ର 3.18ରେ କ'ଣ ଅଛି ତାହାକୁ ଦେଖିବା। 3.18ଟା କୋଉଟା? ଦେଖ, ଏଇଟା। ଏଥିରେ କ'ଣ କରାହେଇଛି, ଗୋଟେ ବ୍ୟାଟେରୀ ଲଗା ହେଇଛି। ଦେଖ, 2ଟି ବଲ୍ବ ଲଗା ହେଇଛି, ତାହାର ସଂଯୁକ୍ତ ତାର ଅଛି, ଆଉ ସୁଇଚ୍ଟି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓପନ୍ ରହିଛି। ତ ତାହାର କରେ ପଚାରୁଛି, ଯଦି ସୁଇଚ୍ S2 ଅନ୍ ଅବସ୍ଥାରେ ଓ ସୁଇଚ୍ S1 ଅଫ୍ ଅବସ୍ଥାରେ ରହେ, କେଉଁ ବଲ୍ବଟି ଜଳିବ? କ'ଣ କରିବା, S2କୁ ଅନ୍ ରଖିଦେବା, ଏଟାକୁ ଆମେ ସଂଯୋଗ କରିଦେବା। ଠିକ୍ ଅଛି, ହେଇଗଲା। ଆଉ S1କୁ ଉପରେ ଅଛି, S1କୁ ଅଫ୍ କରିଦେବା। S1 ଏଇଟା ଏମିତି ଭାବରେ, ଯେଉଁଟା ଅଫ୍ ଅଛି ଏଇଟା ଅଫ୍ ଅବସ୍ଥାରେ ରହିବ। ତ କେଉଁଟା ଜଳିବ? ଦେଖ, ଏଥିରେ ଗୋଟେ ପଟରେ ଆମର ସଂଯୁକ୍ତ ତାର ଯାଇଛି, ଆଉ ବଲ୍ବ ସହିତ ଲାଗିଛି, ତ ଏଇଟା ବି ଲାଗିଛି। କିନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ଦେଖ, ଏଠି ମୁକ୍ତ ଅଛି, ଏଠି କୌଣସି ପ୍ରକାରରେ ବିଦ୍ୟୁତ୍ ପ୍ରବାହିତ ହୋଇପାରୁନାହିଁ, ତ ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ। କେଉଁଟା ବି ଜଳିବ ନାହିଁ, L1 ବି ଜଳିବ ନାହିଁ, କି L2 ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ। ତ ଏମିତି ଭାବରେ ତାର ଆମେ ଯଦି ଉତ୍ତର ଲେଖିବା, ତାହେଲେ କ'ଣ ଲେଖିବା? ଏଇଟା ଦେଖ, ଲେଖା ହେଇଛି କୌଣସି ମଧ୍ୟ ଜଳିବ ନାହିଁ। L1 କି L2 କୌଣସି ବଲ୍ବ ମଧ୍ୟ ଜଳିବ ନାହିଁ ବୋଲି ତମେ ଏଠି ଲେଖିନେବ।
ତାପରେ ଦେଖ ଏଠି খ ନମ୍ବର ଆମ ପଚାରି ଯଦି ସୁଇଚ୍ S2 କୁ ଅଫ୍ ରଖିବା, S2 କୁ ଅଫ୍ କରିଦେବା, ଦେଖ ଅଫ୍ ଅଛି, ଦେଖ S2 ଏମିତି ଭାବରେ ହିଁ ରହିବ। ତାପରେ କ'ଣ କରିବା, S1 କୁ ଅନ୍ କରିଦେବା, ଏଇଟାକୁ ଆମେ ସଂଯୋଗ କରିଦେବା। ଅନ୍ କରିଦେଲେ ତାହେଲେ କ'ଣ ହେଇଯିବ, କେଉଁ ବଲ୍ବଟି ଜଳିବ। ଏମିତି କଲେ ମଧ୍ୟ କୌଣସି ବଲ୍ବ ଜଳିବ ନାହିଁ। ଦେଖ ଗୋଟେ ପଟରେ ଏଥିରେ ସଂଯୋଗ ହେଇନାହିଁ, ଖାଲି ଏ ପଟରେ ହିଁ ସଂଯୋଗ ହେଇଛି। ତ ଗୋଟେ ଆଡ଼େ ଖାଲି ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହିତ ହେବ, କାହିଁକି ନା ଆମକୁ ପ୍ଲସ୍ ଓ ମାଇନସ୍ ବା ଯୁକ୍ତ ଓ ବିଯୁକ୍ତ ଦୁଇ ପଟର ବିଦ୍ୟୁତ ଦରକାର ପଡ଼ିଥାଏ ଗୋଟେ ବଲ୍ବକୁ ଜଳିବା ପାଇଁ। ତ ଏପଟରେ ତାହାର ବିଦ୍ୟୁତ ସଂଯୋଗ ହୋଇପାରୁନାହିଁ, ତ ସେଥିପାଇଁ ଏଠି ମଧ୍ୟ କୌଣସି ବଲ୍ବ ଜଳିବ ନାହିଁ ବୋଲି ତମେ ଖର ଉତ୍ତର ଲେଖିବ। ତାପରେ ଦେଖ ଗ ନମ୍ବର ଦେଇଛି ବୋଧେ, ହଁ ଗ ନମ୍ବର ଦେଇଛି ଆମକୁ ଯଦି S1 ଓ S2 ଉଭୟ ଅନ୍ ଅବସ୍ଥାରେ ରହେ ତେବେ କେଉଁ ବଲ୍ବଟି ଜଳିବ। ଦେଖ ଏପଟେ ମଧ୍ୟ ଆମେ ଅନ୍ କରିଦେବା, ଏ ସୁଇଚକୁ ମଧ୍ୟ ଅନ୍ କରିଦେବା। ତ ଏପଟରୁ ମଧ୍ୟ ଆମର ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହ ହେଉଛି, ଆଉ ଏପଟରୁ ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହ ହେଉଛି। ତ L1 ମଧ୍ୟ ଜଳିବ ଆଉ L2 ମଧ୍ୟ ଜଳି ପାରିବ। ତ ଏମିତି ଲେଖିନେବା ଉତ୍ତରରେ L1 ଓ L2 ଜଳିବ ବୋଲି ତମେ ଲେଖିନେବ ଗର ଉତ୍ତର। ତାପରେ ଘ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛି ଯଦି S1 ଓ S2 ଉଭୟ ଅଫ୍ ଅବସ୍ଥାରେ ରହେ ତେବେ କେଉଁ ବଲ୍ବ ଜଳିବ। ଦେଖ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଅଫ୍ ଥିବ, ଯାହାକି ଅଫ୍ ଥିଲା ଆଗରୁ, ଆଉ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଅଫ୍ ଥିବ, ତାହେଲେ ଦୁଇ ପଟରୁ କୌଣସି ବିଦ୍ୟୁତର ପ୍ରବାହ ହେଉନି, ତ କୌଣସି ଜଳିବ ନାହିଁ, କୌଣସି ମଧ୍ୟ ଜଳିବ ନାହିଁ ବୋଲି ତମେ ଏଠି ଲେଖିନେବ ଘ ନମ୍ବରର ଉତ୍ତର। ଏବେ ଆମେ 7 ନମ୍ବର ଦେଖିବା। 7 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି ତାହାକୁ ବୁଝିବା। 7 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ ଏଠି ଦେଖ ଦେଇଛି, ଏଇଟା ସବୁ ଆଗର ଲିଭେଇ ଦେଉଛି, ଲେଖି ସାରିଥିବ, ନହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଟିକେ ପଛକୁ କର ଆଉ ଲେଖିଦିଅ। 7 ନମ୍ବର କହୁଛି ଚିତ୍ର 3.19ରେ ଦର୍ଶାଯାଇଥିବା ଭଳି ଭାରତୀ ଏକ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ ତିଆରି କଲା। ପରିପଥକୁ ବନ୍ଦ କରିବା ପରେ ମଧ୍ୟ ବତୀ ଜଳିଲା ନାହିଁ। ଏହାର ସମ୍ଭାବ୍ୟ କାରଣ କ'ଣ ହେଇପାରେ? ଏକ ଅସଫଳ କାର୍ଯ୍ୟର ଯେତେ ଅଧିକ ସମ୍ଭାବ୍ୟ କାରଣ ଚିନ୍ତା କରିପାରିଛ ତାହା ଲେଖ। ଏ ବତୀ କାହିଁକି ଜଳିଲା ନାହିଁ, ଏହା ଜାଣିବା ପାଇଁ ତୁମେ କ'ଣ କରିବ। ଦେଖ ସେ କ'ଣ କରିଛି, ସଂଯୁକ୍ତ କରାହେଇଛି ତାର, ବଲ୍ବଟି ଲଗା ହେଇଛି, ଏଥିରେ ସଂଯୋଗ କରାହେଇଛି, ଏଥିରେ ଦେଖ ଅନ୍ କରାହେଇ ନାହିଁ, ଏଇଟା ସଂଯୋଗ କରା ନାହିଁ, ତାମାନେ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥଟି କ'ଣ ଅଛି, ଖୋଲା ଅଛି। ତ ଖୋଲା ଥିଲେ କ'ଣ ହେବ, ବିଦ୍ୟୁତଟି ପ୍ରବାହିତ ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତ ଏହାର ଉତ୍ତରରେ ତମେ କ'ଣ ଲେଖିବ, ଦେଖ ଏଠି ମୁଁ ଲେଖିଦେଇଛି, ଖାଲି ବୁଝେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ତମେ ଏଥିରେ ଉତ୍ତର ଲେଖ, ଏଇଟା ଲେଖିନିଅ, ଯେମିତି ଲେଖିବ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥରେ ବଲ୍ବ ଓ ତାରର ସଂଯୋଗ ଠିକ୍ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଆଲୋକ ନ ଦେବାର କାରଣ ହେଉଛି ବଲ୍ବଟି ଖରାପ ବି ହେଇପାରେ କିମ୍ବା ଫିଲାମେଣ୍ଟ ଛିଡ଼ି ଯାଇପାରେ, ଏମିତି କାରଣ ମଧ୍ୟ ହେଇପାରେ। ଏଇଟା ଦେଖ ସବୁ ଠିକ୍ ଅଛି, କିନ୍ତୁ ବଲ୍ବ ବି ଖରାପ ହେଇପାରେ, ଭିତରେ ଫିଲାମେଣ୍ଟ ଛିଡ଼ି ଯାଇପାରେ, ତାପରେ ସେଲ୍ ବା ବ୍ୟାଟେରୀ ଶୂନ୍ୟ ଚାର୍ଜ ହେଇପାରେ ବା ତାହାର ଚାର୍ଜ କମି ଯାଇଥାଇପାରେ, ତାପରେ କୌଣସି ଗୁପ୍ତ ସ୍ଥାନରେ ସଂଯୋଗ ଭଙ୍ଗ ହେଇପାରେ। ଏ ଦେଖ ଯେଉଁ କନେକ୍ସନ କରାହେଇଛି ତାର ଗୁଡ଼ିକ, ତାର ଭିତର ଜାଗାରେ କୌଣସି ଜାଗାରେ କ'ଣ ତାରଟି ଛିଣ୍ଡି ମଧ୍ୟ ଯାଇଥାଇପାରେ। ତ ଏମିତି ଭାବରେ ହେଲେ କ'ଣ ହେବ, ତାହାର ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ। ତମେ ଏମିତି ଭାବରେ ଲେଖିନେବ। ଦେଖିପାରିଲ, ତାହାକୁ ଭଲ ଭାବରେ ଦେଖି ଦେଉଛି, ଦେଖ 7 ନମ୍ବରର ଉତ୍ତର ଏମିତି ଭାବରେ ଲେଖିନେବ। ଠିକ୍ ଅଛି, ଲେଖିନିଅ ଖାତାରେ ପୁସ୍ କରିକି ଭିଡ଼ିଓଟିକୁ, ଏଇଟାକୁ ପଏଣ୍ଟ କରି ତମେ ଲେଖିନେବ। ଏଇଟା ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ, ଏଇଟା ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ, ଆଉ ଏଇଟା ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ, ଏମିତି ଭାବରେ ତମେ ଲେଖିନେବ। ବୁଝିଗଲା। ଏବେ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା। ଦେଖ 8 ନମ୍ବର କ'ଣ କହୁଛି ଦେଖିବା। ଚିତ୍ର 3.20ରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ସୁଇଚ୍ ବନ୍ଦ କରାଯିବ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ। ଦେଖ ସୁଇଚ୍ କ'ଣ କରାଯିବ, ଅନ୍ କରାଯିବ। ଏଥିରେ ଆମେ ଯଦି ସୁଇଚ୍ ଅନ୍ କରିଦେଲେ, ଦେଖ କ ଚିତ୍ରରେ ସୁଇଚ୍ ଅନ୍ କରିଦେଲେ କ'ଣ ହେବ, ଜଳିଯିବ ଏଇଟା। ତ ଏଇଟା ଆମର ଉତ୍ତର ନୁହେଁ। ସେ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ ପଚାରିଛି ଆମକୁ, ତ ଏଇଟା ହେଲା ଜଳିବ, ଏଇଟା ଆମର ଉତ୍ତର ନୁହେଁ। ଯେଉଁଟା ଜଳିବ ନାହିଁ ତାହାକୁ ଆମେ ଦର୍ଶାଇବାର ଅଛି, ଦେଖାଇବାର ଅଛି। ଠିକ୍ ଅଛି, ତ ଏଇଟା ଆମର ଉତ୍ତର ନୁହେଁ। ତାପରେ ଦେଖ ଆମେ ଖରେ ଯିବା, ଏଇଟା ଅନ୍ କରିଦେବା, ତାହେଲେ ଦେଖ ଏଥିରେ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଟେରୀ ଲାଗିଛି, ବଲ୍ବ ଲାଗିଛି, ତାର ସଂଯୋଗ ହୋଇଛି, ଏଇଟା ମଧ୍ୟ ଜଳିଯିବ। ଏଇଟା ମଧ୍ୟ ଆମର ଉତ୍ତର ନୁହେଁ। ତ ଏଥିରେ ଦେଖ ବଲ୍ବ ଲାଗିଛି, ସଂଯୋଗ କରାହେଇଛି ତାର, ଆଉ ଠିକ୍ ମାତ୍ରାରେ ବ୍ୟାଟେରୀ ମଧ୍ୟ ଲାଗିଛି। ଯେଟା ଅନ୍ କରିଦେବା ତାହେଲେ ଆମର ବଲ୍ବଟି ଜଳିଯିବ, ଏଇଟା ଆମର ଉତ୍ତର ନୁହେଁ। ଯେଉଁଟା ଜଳିବ ନାହିଁ ସେଟାକୁ ଆମର ଦର୍ଶାଇବାର ଅଛି। ତ ବୁଝିପାରିଲ।
तापर एबे आमे जिबा ख नंबर आड़ ग नंबर आड़ ख नंबर देखिदेले एबे आमे ग नंबर आड़ को जिबा देखो एटा जदी ऑन कर दबा तार देखो एथिरे देखो पॉजिटिव टर्मिनल अछि नेगेटिव टर्मिनल अछि बा आमे वियुक्त अग्र थाउ आउ युक्त अग्र कहिथाउ एटा हला युक्त विद्युत अग्र एटा हला वियुक्त विद्युत अग्र सॉरी वियुक्त विद्युत अग्र तो वियुक्त विद्युत अग्र गला आउ एठी युक्त विद्युत अग्र सहित मिसिछि एठी देखो युक्त विद्युत अग्र गला आउ एपटे देखो वियुक्त विद्युत अग्र सहित मिसिछि तो एटा उल्टा हो जाइछि सेति पई एम्ति कले ए बल्बटी जलिबो नाही युक्त सहित युक्त मिसिबार अछि वियुक्त अग्र सहित वियुक्त मिसिबार अछि देखो एटा भलरे टिक बुझिबाकू चेष्टा करो आमे कोन करिबा वियुक्त विद्युत अग्र जहा बैटरी रो सहित आमे जाई कि वियुक्त विद्युत अग्र आमे बल्ब सहित कनेक्ट करिबार अछि ताहेले जाई कि हमरो बल्बटी जलिबो तापरे युक्त विद्युत अग्र हमरो बैटरी सहित जाई कि युक्त विद्युत अग्र हमरो बल्ब सहित जदी कनेक्ट करिबा ताहेले जाई कि हमरो बल्बटी जलिबो किंतु एटा उल्टा हो जाईछि वियुक्त जाई कि युक्त सहित मिसि जाईछि आ युक्त जाईति वियुक्त सहित मिसि जाईछि बा मिसा हेछि एठी तो सेति पे हम एटा को ऑन रखिले मध्य एटा जलिबो नाही बुझि पारलो तो एमथि होय तमे एटा जलिबो नाही लिखि देबो कोनोसी तमे कारण कहिबार नाही जलिबो नाही बोली लिखि नबो एटा एबे हमें घ नंबर देखिबा एटा को जदी ऑन कर दबा देखो एठी युक्त सहित युक्त होइछि वियुक्त सहित वियुक्त को करा जायछि तो मु केमति जानले एटा युक्त कोटा वियुक्त कोटा देखो तमे मध्य जानि परथिबो जे कोटा युक्त ओ कोटा वियुक्त करो तो एते सेल टी को तमे जदी लक्ष्य करिवो एठी छोटो बाड़ी दिया जायछि आ एपटे बड़ बाड़ी अछि तो जोटा छोटो बाड़ी सेटा हला वियुक्त विद्युत अग्र जोटा बड़ बाड़ी सेटा हला युक्त विद्युत अग्र हे थाए तापर एपटे देखो एटा जे पटे आस्ते एटा को युक्त कोआ जाय आ एटा को वियुक्त विद्युत अग्र बोली कोहा जाय थाए तेमति भार तमे मध्य चिन्हट करि परिबो आराम रे तमे एटा जानि परिबो ए ग नंबर टी जलिबो नाही तापर देखबे 9 नंबर मने कर युक्त और वियुक्त चिन्ह संकेत बैटरी रे पड़ी हेउ नाही जानि हो नाही जे बैटरी रे कोटा युक्त कोटा वियुक्त बैटरी दुई शेषाग्र को किपरि आमे चिन्हट करिबा तुमे मत दियो यार उत्तर लिखि देइछे खाली देखि नबा केते नंबर 9 नंबर देखो एटारा तारा उत्तर ठीक देखि नियो तो एमती हरे तमे 9 नंबर उत्तर लिखि नबो देखो एठी दिया हेछि बैटरी युक्त वियुक्त चिन्ह नष्ट हो जाइथिले मध्य तार आकृति देखि दुई शेषाग्र को चिन्हट करा जाई पारे साधारणतः शुष्क विद्युत कोषर गोटे प्रांत रे छोट उच्च धातु टोपी थाए ओ एहा हेउची धनात्मक बा वियुक्त विद्युत अग्र हे थाए तापरे अन्यटी आडे कोन हे थाए समतल हेकी थाए आउ चौड़ा थाए जाहा को हमें ऋणात्मक बा वियुक्त विद्युत अग्र शेषाग्र बोली हमें कहबा एपरि हम बैटरी रो कोन बाह्यर गठन को देखि मध्य सहजरे कोटा युक्त और कोटा वियुक्त बोली हमें जानि परिबा तो बुझी पारलो कोन कहैतिला हमको जहाँ प्रश्न दिया था तुम एति ही लिखि नबो हमर उत्तर 9 नंबर उत्तर हे जिवो ठीक अछि बुझी जदी परला नै ताहले वीडियो को टिके पछ कोने की आउथरे देखिनियो तापर एबे हमें 10 नंबर करियो देखो 10 नंबर देछि तुमको 6 टी विद्युत कोष दिया जायछि जेमति कि ए बी सी डी ई ओ एफ एथिरु केतक कार्यक्षम और अन्य केतक कार्यक्षम नहंती एक शिक्षण कार्य रे परिकल्पना करो जहा द्वारा केउ कोष गुडी को कार्यक्षम अटंती जानि हबो देखो क नंबर कोन देछि क नंबर हम खोजे तुम आवश्यक करथिबा पदार्थ गुडी को तालिका करो एसे देखो हमें करनै छै क नंबर ख नंबर आ ग नंबर तो हम क नंबर को हम तालिका करो कहै छै तार तालिका हबो आवश्यक पदार्थ गुडी को कोन हबो 6 टी कोष जहा कि ए बी सी डी ई एफ एक छोट विद्युतिक बल्ब किंबा एलईडी दरकार हबो तापर दुईटी संयोग तार दरकार हबो बैटरी होल्डर थिले ताहा दरकार हबो किंबा स्विच दरकार हबो एटा हमरो कर उत्तर एमती भाबरे तमे कर उत्तर
ए पर्यंत लिखि नेब को पर्यंत हबो कर उत्तर ए पर्यंत हबो लिखि नियो वीडियो टी पुश करो आ भलो भाबरे टिके लिखि नियो हला तेबे हमें ख नंबर को देखिबा ख नंबर पचारि छी देखो ख नंबर को हमर कोन पचारिला ख नंबर हमको पचारिला पड़े गलो रे तुमे क्यों प्रणाली अनुसार करिवो ताहा लेख हम प्रणाली देखिबा तो क्यों प्रणाली अनुसार हम ताहा को करिबा एठे देखो प्रणाली तले लिखा अछि ख नंबर रे एटा को मध्ये भलो भाबरे टिके खाता रे लेखबो हला भलो भाबरे टिके लिखो पूरा ध्यान सहित देखि लेख प्रणाली हमको देछि एठे देखो प्रथम एक बल्ब दुईटी तार गोटे विद्युत कोष को नहीं एक सरल वैद्युतिक परिपथ तैयारी करिया जिवो जेमति कि प्रथम ए कोष को परिपथ रे संयोग करा जिवो जदि बल्ब जले तेबे ए कोष कार्यक्षम बोली धरा जिवो जदि बल्ब बी जदि बल्ब न जले तेबे ए कोष को कार्यक्षम नहंती बोली धरा जिवो गोटे गोटे करी आमे समस्त को करिबा ए प्रक्रिया रे बी सी डी ई एफ सब कोष को मध्ये पुनरावृत्ति करी गोटे गोटे को चेक करबा को पड़िबो प्रत्येक कोष को पाले पाले बा थरे थरे परिपथ रे संयोग करी एही बल्ब जलुछि कि नै ताहा देखा जिवो फलाफल को आमे तापर तालिका रे लिखिबा जे कोटा कार्यक्षम अटे आ कोटा कार्यक्षम नहे बोली तापर जानि पारिबा एमति हर तम उत्तर अति सहज रे लिखि नै पारिबो देखो लिखि नियो ठीक सब लिखि दोछि देखो कचरा गुडा को एबे लिखि नियो भलो भाबरे जूम करो भलो भाबरे टिके लिखि नियो एटा हला हमर ख नंबर उत्तर तापर हम ग नंबर देखिबा ग नंबर हमको कोन पचारि छी ग नंबर हमको पचारि छी देखो कार्यक्षम थिबा कोष गुडी को चिन्हट करबा पई एही पदार्थ साहाय्य रे कार्यक्षम संपादन करो हम ग नंबर उत्तर मध्ये लिखि नै छी खाली देखि नबा जे कोन अछि तार उत्तर रे देखो तार उत्तर लिखि नबा कार्यक्रम संपादन रो निष्कर्ष परीक्षा समय रे जेउ कोष सह बल्ब जलिबो सही कोष कार्यक्षम अटे आमे जानि परिबा आ जे कोष सह बल्ब जलिबो नै सहीटा हला कार्यक्षम नहे बोली आमे जानि परिबा ए परी भाबरे 6 टी कोष रो जेउ गुडी को भलो अछि ओ केउ गुडी को खराब अछि ता को हम अति सहज रे जानि परिबा कार्यक्षम होई पारुथिबा हमर बैटरी बा सेल आ कार्यक्षम होई पार नथिबा सेल ता को हम अलगा करी के हम तालिका करी के जानि परिबा तो आशा करछि भलो भाबरे बुझि पारुथिबो एबे हम परवर्ती आड़ को जीवा परवर्ती नंबर कोन अछि देखिबा 11 नंबर आ हमर एही आलोचना रो शेष नंबर हबो जे गोटे एलईडी जलिबा पई तमे दुईटी विद्युत कोष आवश्यक करिथाय जानि परथिबो कविता एक परिपथर चित्र तैयारी कला बल्ब जलिबो की जेमति की 3.21 दैछि एते बल्ब जलिबो की जो बल्ब जलिबो की ताहा पचारुछि हमकु जदि ना तेबे तार को नै सठिक संयोग करो देखो हम प्रथम कोन करबा तार उत्तर लिखि नबा जेमति कि हम एठी लिखि नै छि आगरो एलईडी जलिबा पई दुईटी विद्युत कोष को सठिक भाबरे श्रेणी क्रम रे ताको संयोग करिवार आवश्यक पड़ी थाए जदि चित्र 3.21 रे कोष गुडी को भूल भाबरे संयोग होई थाए तेबे परिपथ रे पर्याप्त विभवांतर रे सृष्टि हेबो नाही एवं एलईडी बल्ब जलिबो नाही एंति हमर तम टिके एटा लंबा आंसर हबो सेति में टिके धैर्य सहित लिखि नेबो हला एलईडी जलिबा पई प्रथमे विद्युत कोषर धनात्मक शेषाग्र को दुईटी विद्युत कोषर ऋणात्मक शेषाग्र सह तार द्वारा संयोग करी जोड़िबा को पड़िबो तापरे अवशिष्ट धनात्मक और ऋणात्मक शेषाग्र को एलईडी रो दुई प्रांत रे जोग करबा को हेबो एलईडी रो लंबा पाद को धनात्मक और छोट पाद को ऋणात्मक शेषाग्र सह जोड़िबा उचित एथिरे हमें सठिक संयोग कले परिपथ संपूर्ण हेबो एवं एलईडी जली उठिबो तेणु आमे दिया जायथिबा भूल संशोधन करिबा आ एलईडी जलिबो जदि एटा को संशोधन करिबा नै ताहेले भूल जलिबो सॉरी बल्ब जलिबो नाही उपरोक्त भाबरे तार गुडी को पुनः संयोग करले हमर बल्ब टी जलिबा को लागिबो देखो
ଏଥିରେ କ'ଣ ଦେଇଛି। ଏହାକୁ ଆମେ କ'ଣ କରିପାରିବା, ଏଟାକୁ ଆମେ ଏମିତି କରିପାରିବା। ଦୁଇଟିକୁ ଯଦି ଏମିତି ଲଗେଇଦେବା, ଏମିତି ଅଛି, ଏମିତି ଅଛି ଗୋଟେ ବ୍ୟାଟେରୀ, ତା ସହିତ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଏହାର ଆଉ ଗୋଟେ ବ୍ୟାଟେରୀକୁ ଏମିତି ଭାବରେ ଯଦି ସଂଯୋଗ କରିବା, କେମିତି ଭାବରେ, ଏମିତି ଭାବରେ ସଂଯୋଗ କରିବା, ତାହେଲେ କ'ଣ ହେବ ନା ଗୋଟେ ଆଡ଼ର ପଜିଟିଭ ଆଉ ଗୋଟେ ଆଡ଼ର ନେଗେଟିଭ। ଏଥିର ଆମର ଆସିଗଲା ପଜିଟିଭ, ଏଥିର ନେଗେଟିଭ। ପଜିଟିଭ ସହିତ ନେଗେଟିଭ ଦୁଇଟା ଆମର ବ୍ୟାଟେରୀକୁ ଆମେ ସଂଯୋଗ କରିଦେଲେ, ଆଉ ଏପଟେ ଅଛି ନେଗେଟିଭ, ଏପଟେ ଅଛି ଆମର ପଜିଟିଭ। ତ ଏଟାକୁ କ'ଣ କରିବା, ଏପଟର ନେଗେଟିଭକୁ ଆଣିକି ଆମେ ଆଉ ଏପଟର ପଜିଟିଭକୁ ଆଣିକି ଆମେ କ'ଣ କରିବା, ଏଠି ଗୋଟେ ବଲ୍ବ ଲଗାଇଦେବା। ତାହେଲେ କ'ଣ ହେବ, ଆମର ବଲ୍ବଟି ଜଳିବାରେ ଲାଗିବ। ବୁଝିହେଲା? ଏମିତି ଭାବରେ ଯଦି ସଂଯୋଗ କରିବ ତାହେଲେ ବଲ୍ବଟି ଜଳିବାରେ ଲାଗିବ। ଠିକ୍ ଅଛି, ଏ ଥିଲା ଆମର ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ ବିଦ୍ୟୁତ, ଏହାର ପରିପଥ ଓ ଉପାଦାନ। ଆପଣଙ୍କୁ ଅତି ସହଜରେ ବୁଝିପାରିଥିବି। ଦେଖା ହେବା ଏହାର ପରବର୍ତ୍ତୀ ଅଧ୍ୟାୟ ସହିତ।